जयकारो। प्रेमी सज्जनों, दादा भभूता सिद्ध रो परचो सज्जनों, बेन सिंगारा ने दियो भभूता सिद्ध। भभूता सिद्ध रे बेन एक ही था, सिंगारा नाम, सोयण परणायोड़ा पड़ियारा मां। तो किसी प्रकार भभूता सिद्ध 1929 रे में दादो प्रगट हुआ। प्रगट तो एक पहलो परचो दासोड़ी रे बाणी दियो और दूसरो परचो नवकुली रे नागों ने दियो, तीसरो परचो हालियों ने दियो और बेन सिंगारा ने कोई शास्त्र में मानता कोनी भभूता सिद्ध ने। बेन सिंगारा कह्यो, हे भाई भभूता, कलयुग रे में आपरा परचा अपरंपार है। म्हारे सासरे में आपरी कोई मान्यता कोनी। 6 महीना रे सोंडे गमेड़े अगर ए ल्याय दे दे तो आपरी मान्यता हो जावे और हूँ पूजनी शुरू हो जाऊं। तो बेन सिंगारा अरदास करी और भाई भभूता सोंदे पाकिस्तान जाए, सिंधु लाए, किसी प्रकार तो बेन ने भळावे और कई बातां बणे देखो। तो दादा भभूता सिद्ध मियाँ जी री ढाणी में जाए, सिंध पाकिस्तान जाए, हेलो करे और मियाँ जी ने कई कहे। अरे घणी घणी खमा म्हारे, अरे सिद्ध वो सोलंकी ने वो। अरे बीरा पापी रे नुगरों नो जी सुधार रे जी ओ। बोलो कड़ियाधारी रे श्याम की। घणी घणी खमा म्हारे गोमज घर अवतारी ने ओ। पापी रे नुगरों नो सुधार रे जी ओ। घणी घणी खमा म्हारे जीव तपधारी ने। घणी घणी खमा वो गोमज घर अवतारी ने वो। अरे मियाँ जी री ढाणी महीनो, अरे सिद्ध हेलो हेलो कीनो जी ओ। अरे बीरा बेटो नो बटवड़ो बीरो आयो रे जी ओ। अरे घणी घणी खमा म्हारे गोमज घर अवतारी ने ओ। अरे पापी रे नुगरों नो जी सुधार ना जी ओ। घणी घणी खमा म्हारे जीव तपधारी ने ओ। अरे किसी धरा मां बेलीड़ा, ओ देश तो मानवो। अरे कहे रे राधा रो कंवर कई रे जी ओ। कहे रे राधा रो कंवर कई रे जी। मैं थानो समरू मारा, ओ दादा ही सोलंकी राजा। अरे बीरा पापी रे नुगरों नो सुधार ना जी ओ। इसी प्रकार भक्तों, पाकिस्तान जावे, मियां जी री ढाणी में जाय हेलो कियो के ढाणी रे मांयने बैठा बाबा, कोई हो तो बाहर निकलो, पाणी पाओ। तो मियां जी किसी प्रकार देखो, पाकिस्तान रे मांयने मेन ठाकर मियां जी, और पूछो किसी धरा में देश बेलीड़ा, कयो थारो गांव है, कुण है? तो के भाई म्हारो गांव बीकानेर जिले में चरणालो गांव है। पश्चिम धरा में देश हमारा चारण वाला गांव, अलसी सिंह रो पोतरो कहीजो, नखत म्हारो नाम। तो किसी प्रकार नखत बना भभूता सिद्ध दादो सागे और कई हेलो की मियां जी ना, तो के क्यों आयो भाई, तू है कुण? तो के मियां जी म्हारे सोंडे गुम्योड़े 6 महीनों रे, जोण वास्ते आयो हूँ। तो देवासी मियां जी रे अगवान सोंडे बोंध्योड़े देवासी रे घरे, और देवासी मियां जी कहे, देवासी ने आप पूछ लो, अगर देवासी रे घरे सोंडे बोंध्योड़े तो आप ले जाओ और देवासी ने पूछो। तो किसी प्रकार देवासी ने जाय हेलो करे। देवासी चकिया पड़तो बोलियो के बेटा बाप तू क्यों लारे पड़्यो, म्हारे अठे कोई सोंडे है कोनी, घरे जाओ थोरे। दादा भभूता सिद्ध कहे, बेटा बाप चकियो क्यों पड़े, थारे घरे में राली मोचो होवे तो दे दे, नहीं तो वो तो नीचे पड़े रहे। तो किसी प्रकार सज्जनों देवासी कह्यो तू अठे निकल जा, ने पांच-हात एक भाई डोंगरा बड़ा खिलाड़ी हो, छह-हात। छह-हात आया म्हारा भाईड़ा तो हणा दौड़ते जगह कोनी लादे और तू फटाफट रवाना हो जा। तो कई दादा भभूता सिद्ध कह्यो थे छह-हात भाई हो, जे 15-20 एक भाई हो तो म्हारे कई करो बीरा। तो कई दादा भभूता सिद्ध कह्यो हूँ ढाणियो तो जाई रो, बस ए नी होवे कि तू लारे पग झालण वास्ते आ जावे। तो के एड़ो कोई तू नेतो थोड़ी जो थारा पग झालो। तो कई दादा भभूता सिद्ध देवासी री ढाणी रे में चमत्कार करे, कई केवे। अरे कालिया काली दन बीरा, अरे ढाणी में तू मुकणा। अरे बीरा टाबरिया रे कुरळावे रे दियो। अरे कालिया काली दन बीरा ढाणी में तू मुकणा। टाबरिया कुरळावे रे दियो। ओ घणी घणी खमा म्हारे गोमत घर अवतारी ने ओ। अरे पापी रे दुखड़ो मोती सुधार ला जी ओ। घणी घणी खमा म्हारे देव तपधारी ने। महाराज की। तो इसी प्रकार भक्तों, देवासी रे घर रे मांई कालिया कालिंदर, अजगर डंबाली, भेपोली भारी, चित्तर कबडाली, छोटा छोटा बिछूड़ा और 80 री स्पीडों गिलड़ छोड़ दिया आंगणे रे मांई। अब देवासी रा टाबर कह रे, बेटा रे बापो, ए फिल्म बणी केड़ी है? तो देवासी री पत्नी आई बाहर और देवासी ने कहे, पति देव थे ढोणी पधारो। तो वो कही, तो थे फिल्म बणी है, थे देखो तो सरी घर में। घर में जाए देवासी देखे तो छोटा छोटा बिच्छू राली और माथे कालिंदर बैठा ठाला फूला लपरकार ले हुआ और आंगणे रे मांयने 100 री स्पीडों गिलड़ फरे। देवासी मन में विचार कियो कि हमें ईरा पग नेते रा झालणा ही पड़ेला। तो किसी प्रकार दादा बाबूदास तो घोड़े ने पाछो घेरे और देवासी जाए कह्यो कि बाप जी थे नेता हो, जको ही हो, जको थे मारे ढोणी पधारो। क्योंकि हमें ढोणी छूटी बाप जी, जमी छूटे, ईमो फायदो की कोनी। और थोरा पग झाल दूं, कालिंदर आपरा भेळा ले जाओ, बीजो कोई बात ही कोनी। बाबूदास तो कहे, बेटा रा बाप देवासी, कालिंदर ने हूँ कई करूँ, तू कोई गार डोंगरो दे तो धीणो ही करो। कालिंदर ने हूँ करो कई, दूध तो दे कालिंदर। तो किसी प्रकार देवासी दादा बाबूदास तो माफी मांगे। अरे अब की तो गुनाह मोने, अरे सिद्ध माफ कर दीजो। अरे थोरो जलम जलम हूँ तो दास जी ओ। अरे अब की तो गुनाह मोने माफ कर दीजो। अरे जलम जलम धणी रो दास जी ओ। घणी घणी खमा मरे देव तपधारी ने ओ। अरे पापी रे नुगरो नो जी सुधार जी ओ। अरे पापी रे नुगरो नो बना सुधार जी ओ। घणी घणी खमा मरे कुमत घर अवतारी ने ओ। अरे भाव राखेला दोने भेळो सिद्ध सोलंकी ओ। भाव राखेला दोने भेळो सिद्ध सोलंकी ओ। अरे पापी रे नुगरो नो जी सुधार जी ओ। घणी घणी खमा मरे देव तपधारी ने ओ। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की। देवासी गुना माफी मांगी के हे सोलंकी राजा, थे जेड़ा देवता हो तो और चाहे मनख हो, थे जादूगर हो या तो देवता हो, कई कई थोम है। तो इतना कालिंदर घर में ही छोड़्या हो बाप जी, और कालिंदर थोरा ले जाओ घरे और गाय बोंदी ना मारे 12 महीना हो गया सोंडे बोंदियो ना, और दो चार एक मोरे सोंडे ब्याज रे भेळे ले जाए बाप जी, और मारो कालिंदर हूँ लारो छोड़ो। तो किसी प्रकार सज्जनों, सोंडे बठे हूँ टोळ और बाबूदास सिद्ध कई तो बेन सिरंगारो रे सासरे जावे छोयण, और कई बेन सिरंगारो नो हेलो करे, सोंडे बळावे और कई बातां बणे देखो। अरे उठो मारी बेनड़ली ओ, अरे थारे सोंडियो ने संभालो जी ओ। अरे थारो जोमण जायो बीरो आयो रे जी ओ। अरे उठो मारी बेनड़ली तू सोंडियो ने। रे श्याम की। तो बखाट रे टेम रे मांई बेन सिंगारा सुता नींद रे मांई और दादा बाबूदास जाय हेलो कियो, उठो मारी बेनड़ली, थोरे सोंडियों ने संभालो। तो दादा बाबूदास बेन सिंगारों ने सोंडे भळा दिए और बेन सिंगारों जाय कह्यो आपरी सासू जी ने के सासू माँ, मारो भाई बाबूदास सिद्ध सिद्धि पुरुषी देव है कलयुग रे मांई और पाकिस्तान सोंडे लाई भोळा दिए आपणे। सासू जी कह्यो कि बींदणी सा, थे गेला हो गया, सोंडे तो ले आयो मारो भाई भोमियो जी, थारो भाई थोड़ी ले आयो। तो बेन सिंगारों ने हेलो कियो कि भाई बाबूदास आपने मानता तो है नहीं। तो किसी प्रकार सासू जी नींद रे मांई सुए और बिण टेम रे मांई कई दादा बाबूदास चमत्कार करे। अरे काली ओ काली दर बीरा, अरे बैठी ओ छाती पर ओ, अरे जीवड़लो रे घबरावे रे जियो। काली ओ काली दर बीरा बैठी ओ छाती पर ओ, अरे जीवड़लो रे घबरावे रे जियो। घणी घणी खमा रे देव तपधारी देवो। ओ देव तपधारी। प्रकार बैन सिरंगार रा सासू जी नींद रे मांय सूता, बठे मांयनो एक हाथ रो ओरावो ले छाती माथे बिहाण। अब सासू जी नींद रे मांयने आंख खोली, जो भाग भरी रो एकदम नजरों नजर मिलाई बैठ गयो। अब सासू जी नी तो मीट चुकावे, अगर नजर चुका दी तो भाई हणो टर जाए, भाग भरी रो भरोसो की कोनी। अब सुता सुता करे के बींदणी, थारे भाई नो याद कर। बींदणी कहे, सासू माँ, भूमि जी नो याद करो, भाई कुड़ी की। या मत कर बेटा, गेले ही हणो घड़ी मने खा जाए। हमें सुता सुता अपने आप ही अरदास करे कि हे भभूता सत, कलिया नाडी रा धणी, अगर थोरो परचो हुए बापजी, तो आप सोंडे ले आओ, मैं मोन गी और थे ओरावो आगो करो, नी तो थोरे हगे री गुहाड़ी भाग जाया। बेचारो बूढ़ो डोकरो है, रोटी पाणी रो लाचार हो जाए, आज मारो प्राण जावे नी तो नी, थे ओरावे ने आगो करो। तो किसी प्रकार सज्जनों, दादा भभूता सत आए हाजिर हुआ के ब्याण जी होतरा हो।